तो संगवारी हो, आज की वीडियो ला पूरा देखू, काबर कि आज छुरा से रायपुर के बीच में जो भी आप मन ला जबरदस्त नजारा दिखी, ओला पूरा दिखाबो। ये हरे संगवारी हो, रायपुर के शहर के नजारा, जहाँ काफी पानी भरे हे रोड में, रोड में। तो देख सकते हो संगवारी हो, अभी हरे राजिम प्रयाग छत्तीसगढ़ के हमर राजिम लोचन। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला आज जबरदस्त नजारा दिखावत हूँ। तो संगवारी हो, देख सकते हो, आज हमन जात हन छुरा से रायपुर, और छुरा से रायपुर के सफर में जो भी रास्ता पड़ी संगवारी हो, आप मन ला दिखात हन बारीकी से। जहाँ तक हमन गेन, वहाँ तक के रास्ता आप मन ला दिखात हन संगवारी। यहाँ पे फिंगेश्वर मोड़ के नज़ारा संगवारी, यहाँ से फिंगेश्वर मोड़ है, सीधे यहाँ से रायपुर निकलथे राजिम से होते हुए। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, बादल मस्त नीला नीला है और ये फिंगेश्वर पहुँचे के पहले ये नदिया देख सकते हो, एकदम जबरदस्त चलत है। और यहाँ से राजिम भी पहुँच चुके हैं संगवारी हो हमन ह। ये राजिम के नज़ारा आप मन देख सकते हो। राजिम अभी ये शहर में रोड, यहाँ पे बस स्टेशन है और सीधा सीधा यहाँ से आप मन ले चलबो नयापारा। तो ये भी संगवारी हो राजिम आप मन देख सकते हो वीडियो के माध्यम से। हमन जात हन रायपुर और रायपुर यहाँ से छुरा से निकले के बाद जतका भी नज़ारा आप मन ला पड़ी ओला दिखात हन बारीकी से, तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। अब हमन पहुँच चुके हैं प्रयागराज राजिम के नदी पुल के पास। अब आप मन देख सकते हो काफ़ी एकदम प्राकृतिक नज़ारा, हरा भरा और बादल एकदम नीला नीला। आप मन देख सकते हो संगवारी हो, डेरी हाथ में देखत हो नदिया में पानी लबालब चलत हे। और वहीं पे संगवारी हो राजिम मेला भी लगथे, बहुत ज़्यादा भीड़ भाड़ रथे। ये छत्तीसगढ़ के प्रयाग राजिम नगरी के नज़ारा हरे। तो आप मन वीडियो में देख सकते हो, अभी हमन पुलिया में पहुँचे हन, यहाँ से सीधे रायपुर जात हन। तो रायपुर पहुँचे के पहली यहाँ पहुँचे हन, तो एकदम मस्त नज़ारा हमन ला दिखाई पड़िस हे, तो आप मन ला दिखावत हन संगवारी। तो वीडियो देख सकते हो माध्यम से, एकदम जबरदस्त नज़ारा है। और यहाँ से आप मन ला लेके चलबो संगवारी हो अभनपुर रोड, अभनपुर से होते हुए रायपुर। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। अब यहाँ से आप मन देख सकते हो, अभी अभनपुर पहुँच चुके हैं होटल के पास। या सामने बस स्टेशन दिखाई पड़त हे आप मन ला, काबर कि थोड़ा भूख लगत रहिस हे, नाश्ता वास्ता करबो करके यहाँ पे आए हन हमन ह। तो अपन सामने में देखत हो बस स्टेशन अभनपुर, और अभनपुर के पास ही स्टेशन के पास आवे लखन होटल, वहाँ पे नाश्ता वास्ता करबो संगवारी हो। ओकर बाद यहाँ से फिर हमन आगे बढ़बो। तो वीडियो ला पूरा देखत रहो, यहाँ पे रुक के थोड़ा से नाश्ता वास्ता करबो, ओला भी वीडियो के माध्यम से आप मन ला दिखात हन संगवारी हो। ये हरे पार्किंग, यहाँ पे गाड़ी खड़े करबो और गाड़ी खड़े करे के बाद होटल जाबो, वहाँ से नाश्ता वास्ता करबो, फिर आगे बढ़बो। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। और फिर देख सकते हो एकदम ज़्यादा भुखा गे रहिस हे, समोसा दबात हे एकदम चटनी के साथ। और वीडियो में अपन देख सकते हो लइका भूख लागत हे बोलत रहिस हे, दबा के समोसा खात हे। तो वीडियो ला देखत रहो भाई। संगवारी हो, अपन देख सकते हो, अब यहाँ रास्ते में भूख लगत रहिस हे, तो हम अभी होटल में समोसा खावत हन। देख सकते हो, अभी था समोसा खावत हे। होटल, एकर नाम है अभनपुर के। तो हमन अभी आए हैं, संगवारी हो, अभी मौजूद हूँ मैं अभनपुर में। अभी आत हूँ अपन घर से, छुरा से। तो आप मन देख सकते हो, रास्ता में रुके हन अभी हमन होटल के पास, काबर की भूख लगत है। यहाँ पे बस स्टेशन भी है, देख सकते हो पीछे तरफ। ये अभनपुर के बस स्टेशन है संगवारी, देख सकते हो चारों तरफ बस खड़े हैं। और भूख लगत रहिस हे, तो यहाँ पे गे रहेन हमन ह लखन होटल में, यहाँ नाश्ता करे हन। और यहाँ से संगवारी हो जाबो सीधा हमन रायपुर। रायपुर काबर जाथन, कुछ काम से जाथन, और आप मन ला वहाँ से नज़ारा भी दिखाबो संगवारी हो। तो वीडियो ला पूरा देखत रहो। तो संगवारी हो, नाश्ता करे के बाद हमन निकल चुके हैं अभनपुर से रायपुर के लिए। तो देख सकते हो हाईवे के जबरदस्त नज़ारा। तो अपन वीडियो में दिखाई पड़त होही आप मन ला एकदम नीला नीला आसमान और हाईवे रोड चकाचक। ये हरे संगवारी हो अभनपुर से रायपुर के बीच के नज़ारा, जहाँ काफ़ी एकदम ज़बरदस्त हाईवे बने हैं। और आप मन वीडियो ला पूरा देखत रहो, यहाँ से आप मन लेके चलबो सीधा रायपुर। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो रायपुर में हमन पहुँच चुके हैं। ये जो आप मन ला कॉम्प्लेक्स बिल्डिंग दिखाई देत होही, ये रायपुर के जस्ट सामने पहले पहुँचे के पहली के नज़ारा हरे, जो काफ़ी बेहतरीन बनाए गए संगवारी हो। तो आप मन वीडियो ला पूरा देखते रहो। यहाँ पानी बहुत ज़्यादा गिरे रायपुर में संगवारी हो। तो रायपुर में देख सकते हो पानी लबालब भरे रोड में, और शहर होए के बावजूद यहाँ पे पानी निकासी नहीं हो पाते ढंग से। तो देख सकते हो संगवारी हो, तरिया बराबर पानी भरे है। तो आप मन देख सकते हो ऐसे दिखत है पानी है यहाँ, तो आप मन ह नहा सकते हो संगवारी हो, अतका पानी भरे है। मतलब मजाक करत हो, लेकिन जे हिसाब से पानी भरे तरिया बराबर दिखत है संगवारी हो। तो रोड हरे भाई, तरिया उरिया नहीं होए है, मेन रोड है, हाईवे रोड। तो देख सकते हो कतका पानी भरे है। गाड़ी एकदम धीमी गति से चलात हूँ मैं, काबर कि ज़्यादा जोर से चलाहूँ तो आसपास चलने वाला मोटरसाइकिल वाला मन ह गदगद ले भीग जाही भाई। अब सब ला देखते हुए धीरे धीरे चलात हूँ। तो ये हरे रायपुर पहुँचे के पहली रायपुर के ही नज़ारा हरे संगवारी हो। तो आप मन देख सकथो, अभी हमन ह मेन सिटी में पहुँचे नहीं है, स्टार्टिंग में है संगवारी हो। तो आप मन ला दिखाथन वीडियो के माध्यम से, तो आगे देखत रहो वीडियो ला संगवारी हो। ऐसे आप मन ला रायपुर के बेहतरीन बेहतरीन नज़ारा अउ दिखाथन मेन रोड हाईवे ला। अब आप मन देख सकथो भाई, यहाँ पे हमन पहुँच चुके हैं सिटी, और ये हरे रायपुर सिटी के स्टार्टिंग के नज़ारा संगवारी हो। तो अपन वीडियो ला पूरा देखत रहो, आप मन ला मेन सिटी में भी ले जाके दिखाबो। और यहाँ से सीधा सीधा आप मन ला लेके चलत हन भाई। तो हमन अभी पहुँच चुके हैं संगवारी हो लगभग लगभग रायपुर के आसपास सामने, और रायपुर मेन सिटी में पहुँचे नहीं अभी हमन, तो रायपुर मेन सिटी में वो पहुँचबो। तो अभी यहाँ पे रेड सिग्नल है, तो गाड़ी थोड़ा सा रुके है, और यहाँ से आप मन ला लेके चलबो रायपुर के मेन सिटी में। ये है पचपेड़ी नाका हरे संगवारी हो, पचपेड़ी नाका पहुँचे हन अभी हमन ह, ओकर बाद आगे वो ले चलत हन। संगवारी हो, रायपुर आ रहे हन हमन ह घूमे बर, मैं, भांचा, अर्पित, चाचा अउ मोर बहिनी, अतका झन घूमे बर आ रहे हन संगवारी हो। तो अभी हमन घूम डारेन, बहुत ज़्यादा घूमे के रहेन आज। और अभी हमन ह गुटखा खाएन, गुपचुप खाएन। अभी अब आप मन दिखाबो, सामने मॉल दिखत होही आप मन ला, मार्ट दिखत होही, शुभम के मार्ट, वहाँ खरीदी करबो जाके। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। अभी हमन जाथन शुभम के मार्ट और वहाँ से खरीदी करबो। तो आप मन देखत रहो वीडियो में, देख सकते हो अभी रायपुर संतोषी नगर में हन और आप मन ला वहाँ जाके दिखाथन वहाँ का का सामान मिलही और वहाँ पे आप मन ला कौन कौन से सामान में डिस्काउंट मिलही। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहो। अभी हमन जाथन, देख सकते हो चाचा खड़े हैं उस तरफ गुपचुप दुकान में, गुपचुप खाए हैं। और उस तरफ आप मन देख सकते हो, उस तरफ गुटखा दुकान है, तो गुटखा खाए हैं रोड में। और अभी आप मन ला जाके दिखाबो सीधा सीधा शुभम के मार्ट में, वहाँ का का सामान सस्ता मिलही। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहो। तो फ्रेंड्स, देख सकते हो संगवारी हो, शुभम के मार्ट, वहाँ पे कुछ कुछ शॉपिंग करबो और आप मन ला वहीं लेके चलत हन। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहो। ये देख सकते हो, संतोषी नगर में है शुभम के मार्ट, जो बहुत बड़े मार्ट है, फेमस है रायपुर के। वहाँ संगवारी हो जाके आप मन ला दिखात हन। तो देख सकते हो, सामने आगे बढ़त हन हमन ह शुभम के मार्ट में। तो वहाँ आप मन ला दिखाबो का का सामान है। और वहाँ तो लगभग लगभग वीडियो बनाए के ये नहीं है, परमिशन नहीं है, फिर भी कोशिश करबो संगवारी, थोड़ा बहुत वीडियो तो दिखा ही सकथन, लेकिन ये सामने के नज़ारा हरे। तो संगवारी, वीडियो ला पूरा देखत रहो। मोर ख्याल से यहाँ वीडियो बनाए के परमिशन नहीं है, ताकि सामने में बैठे हैं मैडम गार्ड है एक झन, वो बोलत रहिसे, मना करत रहिसे, यहाँ वीडियो मत बनाओ संगवारी करके। तो आप मन ला कोशिश करबो कि वीडियो वहाँ से दिखाए के, लेकिन नहीं दिखा पाबो, भी थोड़ा बहुत दिखा पाबो संगवारी हो। तो थोड़ा बोले आप मन ला मीडिया में मना करत हे करके, तो आप मन देख सकते हो, ये हरे शुभम के मार्ट के अंदर के नज़ारा। तो बारीकी के साथ तो आप मन ला नहीं दिखा पाहूँ, लेकिन काबर यहाँ मना करिसे वीडियो बनाए बर, लेकिन देख सकते हो संगवारी हो, सामान खाए पिए के शॉपिंग करिसे, ओकर बाद यहाँ पे जीन्स वीन्स, शर्ट वगैरह देखबो करके अंदर आए हैं। तो अर्पित और भांचा राज देख सकते हो, यहाँ पे शर्ट वगैरह देखत हे। अगर वीडियो बनाए के परमिशन यहाँ रहतिस तो आप मन ला पूरा बारीकी के साथ दिखातेन, तो थोड़ा बहुत बनाए हैं संगवारी हो। ये हरे शुभम के मार्ट, यहाँ खरीदी वरीदी करत हन, खाए पिए के खरीदी हो चुके हैं सामान के, ड्राई फ्रूट वगैरह के, और जीन्स शर्ट वगैरह देखत हे भांचा मन ह, राज है, अर्पित है, सामने में देख सकते हो, ये शुभम के मार्ट हरे। अगर आप मन ला यहाँ परमिशन दिखाए के रहतिस तो पूरा एक एक चीज ला दिखा रहते हो, यहाँ जो भी खरीदी करेन ओला। तो संगवारी हो, देख सकते हो, चाचा भी साथ में हवे, खुश से वो भी, पीछे में अर्पित बैठे हैं, मैं गाड़ी चलात हो, रायपुर रोड में हन अभी हमन ह। तो संगवारी हो, अभी आप मन ला अउ वापसी के नज़ारा दिखावत हन संगवारी हो, काबर कि यहाँ से कंप्लीट हो चुके हैं वापसी। फिर हमन आ गए हैं राजिम। राजिम में संगवारी हो रात हो चुके हैं, हमन ला आए के बेरा, तो थोड़ा घर के लिए कुछ मिठाई वगैरह लेबो करके रुके हन। ये हरे बीकानेर स्वीट्स, आप मन देख सकते हो, अर्पित अगवा गए हे। यहाँ कुछ खरीदी वगैरह करबो मिठाई विठाई के, ओकर बाद यहाँ से सीधा घर जाबो संगवारी हो, काबर कि आज के छुरा ले रायपुर के सफ़र कंप्लीट हो चुके हे। अब वापसी राजिम में ले रुके हन। अब रुके हन तो घर के लिए कुछ कुछ स्वीट्स लेबो, जलेबी, मिठाई वगैरह बच्चा के लिए, बच्ची मोर बेटी कुछ मंगाए हे ओकर लिए खरीदबो, ओकर बाद सीधा यहाँ से घर चलबो संगवारी हो। तो आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू और सब्सक्राइब करे के बाद संगवारी हो बेल आइकन के बटन ला दबाए बर मत भूलहू, ताकि आप मन ला मोर